कीकर है? अरे ने तो अठीने खातो। पूछेगा। मूं तो हमें कीकर आऊं, हुआड़ी वा पूछ। घणो हावळ नी है तो हेलां पछे हॉस्पिटल। घणो हावळ नी है। नी तो पछे करे ऊबा लेना। हाँ भाई। हॉस्पिटल हेलां। बताओ। ऊबा करे देना। यार, फोन आयो है। प्रिया, ए प्रिया, ले, केरो फोन आयो बारे। ले। हग्गो रो फोन आयो। हग्गो जी है? वाह। हेलो। कोई नहीं, बैठा था हग्गा जी, बोलो। फोन भी तो नहीं करता, क्या करो तम? मोटी काती राम पजे आपरा हग्गा जी, हमें वेळा नहीं मळती, कांव करो? हवे। हाँ। अब तो मळ्या तो बस फोन ही रहता, किदो नहीं। वो तो तमारी बात हाची, हमें क्या करो, थोड़ा काती रे मदा। हवे। तो मैं तो आज हॉस्पिटल आवता था। होवे। होवे। अच्छा, हुआल्टी लेन। होवे, कमिया का तो हाव नहीं लेना हो। अच्छा। हाँ। चेक बीजी कराई था पहला? अरे पहला छोकरो मूगो तो घणो दारूड़ी वाला कना मूगो पासो के मैं चेक कराने आयो। हाँ। तो ना, ना, आओ रा, भली बात है, मैं आवां रा। आओ। अन थे आओ रा। आओ, आओ। चेक कराओ तो अपने कहाँ को ठा पड़े बरोबर। हगी लेना आवजो रे। हाँ, हगी लेना आवे हाथे तो। हाँ। हाँ, ठीक, ठीक, भली बात। ले, राख कमिया। परिया, ए परिया। अबो बा, मारे काम करवा दियो नी एक तो। जा, कटे था दादी? और ही घरे। हेलो करे ना, जा। इन गई थी। ओए, बाटी खादी? आज जाए ना उठे, गना तो उठे। फोन आए तो अपने पन्नावड़ो है न, पछे पकियो। वालडी उठी है तो जाए ना, काटा हावळ नदी। जाए ना आज बे जणा। हेला पा? हाँ। तो जा तैयार वे परी, हेला पर हम बे जणा जाए ना ठाडे पर। जा। तैयार वे ना आवरी। अरे रेडी है, सोनड़ी है, अड़ी हमें कौन भाळे है उठे? खाटोड़ी कौन भाळे है कि ना तो मान लई। दादी हमें थारे नवा उड़ना कांव करे? तो पछे कांव करनो नवा? अरे हेले है कि ना तो। लाटा ने लावे नवी थो। कांव होश करे है? कपड़ा रेडी है तो उठे जाणो है अपने गना था, जा, बाहर पासा आवणो जा। ते हबे ना जा। पैर भी में रेडी है। प्रिया, थोड़ी तैयार रहो। प्रिया। ए प्रिया। हाँ। ऊबो वे। हेलो करे ना थार दादी। जाणो है गना टांटे, मार पोतियो लेना आवजे। हाँ, लाए लो पड़े बा। ओए, जा हेलो करना सेको। हैं? आई री। दे, पोतियो दे प्रिया। पोतियो पैरो परो। पैर परो। ओ। बा पैरियो? हाँ, पैरियो। हेलो, मैं। हेलो। लास, कोटार कला हमारा। हाँ, बा पैरो। अरे। बद्दा में? हेलो। हाँ। कौन है तो, कौन है तो, भाई ना रहा। मारी दादी मोदी आखड़े में पड़े नहीं। लारे हेल थू मारे। आई री ढोणी कने तारी। हाँ। बुरो जी घरे? हाँ, हाँ, बैठा थे। फोन तो आयो तो। हे, राम राम है पंचां। अरे, आया रे। बुरा जी। और सा, राम राम। कीकर होरा रहा? अरे, होरा तो मैं गया, ये 3-4 डोरा गया। ना। ओ, आओ सा। हाँ। हूँ जापरी उठे डोकरी पे बात करो तो। हगी ने ना, हगी, हगी। राम राम। कोण पियो? होवे। ओ, हाँ। ले परिया। मोड़ो हुई रो, 12-1 बजे रो। टाइम माथे हेला परा तो अपने यूं ठीक रहे। होवे। लाऊं? ना। तो केना वेवण जी नु तैयार वे परा छोकरा उगाड़ी बीजी। बुरिया। हेला परा टाइम सर। चलिए, हेलो राम। यूं। આવી રાવ। तो को परा बे बोल। बे बोल तो लगाओ। हेलो। हेलो। हाँ। तो को? गाड़ी आई री। गाड़ी आई री? हाँ। हाँ, तो हेलो, हाँ। अठी ना परिया। को वेवाणी को परा हेला परा में। बुरा जी। हाँ। तो वेवाणी केना? अरे, कितने जाए? हेला परा में। बोलिए। जा। बोला, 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 बस मोड़ हुई रे। वो आई री गाड़ी की रे। ओए, ओए। ये तो हुगाड़ी एकला आया, कठिन गया वेवाण जी ने? कठिन गया? वो तो गया, गैस में पानी का। अरे, मोटा, बस में, हाँ, बस में पंगो है, हकरा कोम रे मोय। हाथे वे भाई, ये तो ठीक। आयो नो डॉक्टर साहब रे कमरियो है। आयो। तावड़ी तबे पर मंडू, उवाल बोरी रे रे, उहारू। अरे नहीं, हम दीदी, फैशन तो पहला। हाँ। वो एक बार में ध्यान तो आओ। जमाई राम कस। तो उससे मोए की? डॉक्टर है तो खुलो मोए भाई। हो डॉक्टर साहब। हो। दादा सूता है डॉक्टर साहब तो। ओए, फोन कीधो तो थाने? लेगो घणा तो हुगाड़ी लेगो मोय। करो पादी करो, बे पराठे। हाँ। बेहो पराठे, दरी माथे। पर यार आना आवरो थो। अठीन बेराओ दरी माथे। दादा, यार तो एक बाटलो छाड़नो पड़ी। ऊपर चेक करो, एक्सरे करो, करो, चेक करे ने सड़ाओ बाटलो। बेराओ अठीन पहला। तावड़ो तो। हाँ, आवरा, गुबरा जी, आवरा। ए, बढ़िया। तो बीड़की बीजी है भाई। बीड़को नहीं है। नहीं, मोटे। मोय पातरी ब्रो, गम में। थोड़ा हावे भालजो डॉक्टर साहब, पहल के आयो तो छोकरो। डॉक्टर साहब जो होम प्ले नहीं। बंद कर, बंद। काऊ नाम है? पिंकी देवी। हाँ। अन पति रो नाम कमलेश कुमार। ठीक है, मूं थाने दवा लखन दियो री। हाँ। आ थे पहला पर्ची, आ भाई राजू, तू पर्ची कटाऊ आयो कंप्यूटर में। ये दे, ये धनिया देखो, पर्ची कटा लेना। पासा वाला। आओ, आओ, फटाफट आओ। पर्ची काटी? और तो डिलीवरी में थाके है, 3 दिन थाके है दो। 3 दिन में 4 बजे थोड़े भाई, मूं थाने दवा लखन दियो री। हाँ, पास से का जो री। बाटलो एक सड़ाओ ने एक पछे घरे सड़ावे करे। ठीक है? आ थोड़े मूं दवा लखन दियो री। हाँ, दवा है, आ टाइम टाइम लेबो करजो। ठीक है? हाँ, आ दवा, थोड़े एक मूं बाटलो सड़ाओ, पछे आ थे केस पासो ये ना आवो, जरा केस लेने आवजो थे। ठीक है? हाँ। छोकरा बा थेलो ला मारे। आओ ने लगा। आप जाइए, आप बात करिए। अरे, अरे, ये मारा। ये रे। ये लगा दे, आओ भाई, आओ यार भाई। ये दे दो इसको तो नहीं। खाटलो लावणो पड़ी गया, तो खाटलो लावणो पड़ी गया। आप तो बाहर जाइए। ओए। लेटो राड़े। ये लेटा हो जा। ए भाई, ये लेटा। खड़े हो जाओ थोड़े। दारे कहीं लेट हो रहा है। बाटलो चलाओ। थोड़े नेड़ा हुई रहो। थोड़ा हाथ बाहर काढो, हाथ बाहर काढो। हाथ बाहर निकालो। हाथ राखो, राखो, हाथ। हाथ रा लाओ बाहर हो। एक हाथ का बाहर काढो रो। बस, बस। हाथ हेलो काढ रे भाई। बस, बस। ए भाई, आ बाटलो देसो लाव रा, थोड़ी नली यार टाइट पड़े। भाई, घर रख 2 मिनट। और यूं दे। ऊपर मोया लाऊं, टेप लाऊं। यूं कर हाथ। बस, अठे सड़ाऊं थारे मूं। अठे ऊपर मूं या टेप लाऊं। ए, टेप लावजो भाई, राजू, टेप ला। ओहो, हेलो भाई, थोड़ी सी बाटलो। हुए, बाटलो चढ़ाओ। बाटलो हेलो, थोड़ी सी। और फाइल मैं थाने तैयार करने दी दी रही है। हाँ, बाटलो बस सड़ी रह्यो, 5 मिनट में सड़ी रह्यो ना थे। हम क्या हो न? हाँ। जे मारे एक एक्सरो परो कढावजो, थाने मूं रेडी रेट कर दूँ। हमें आ एक्सरो हमने देख लो आ है। ओए। अठे ला भाई। आ एक्सरा में बताई है कि टाबर हुओ है 8 महीना 7 दिन हुओ है। हाँ। अरे हमेशा 2 दिन दाग है, 2 दिन में थोड़े पे आ गया थोड़े सेट पर वही। ठीक है, एक्सरे में एक्सरो बताई रो आ 11, 11, 11, ठीक है? ठीक है, आ फाइल लियो री, अन बाटलो सड़ी रो, मूं थारो बाटलो फटाफट वो सेट करो बस। ला, तो बाटलो से मिल गो। अबे ऊबो हो, ऊबो हो थोड़ो। बस, बे थोड़ी सी। चक्कर भी जावे तो काबू करजो। ले, बबूलाल, हाँ। 3 दिन आवजो रे, सेगा पासे जाओ। तो हेला, मैं तो मैं। आओ, ले, हेला, गबूराज, ले। पर ये ला, संपल ला, मारे मजूक निकले है। हाँ। ला। देखने रो बा पड़े हुआ। ना, नहीं पड़ो। थोड़ो ध्यान राखजो, हुआड़ी रो। बाटलो सड़ावलो, चक्कर बीजी आवे करे। प्रकाश, अरे पेट घणो दुखे मारे तो। जाणो पड़ी हॉस्पिटल। डॉक्टर ने फोन करा। फोन करे। लो। अरे पेट घणो दुखे। बस सही रे। तो भाई, आओ तो आवा। तार बाएं लो करने जा, मारे टोंगिया फाटे है। जाऊं कर लो। बा। हाँ। हेलो, मैं देख। हेलो करे। ठीक है, हुआ ठीक नहीं है। डॉक्टर साहब क्यो तो 3 दिन, 3 दाड़ा तो हुआ बड़ा। हाँ, आए से प्रिया। हाँ। कठे गयो वो, आयो नहीं है, डुगाड़ी हाव नहीं घणी। अरे डॉक्टर साहब। ओ। आया रा, मैं तो थाने कह्यो तो तीन दाड़ा रो। ओए। थोड़ी हावल हमणे तबीयत सही नथी घणी। हाँ, दियो, फाइल दियो ना, करो, दवा बीजी करो। ठीक है रे। ए बेहो, हाँ, चक्कर आई री। बेहो। हाँ। ओ, शरीर है, मैं काम करूँ, दौड़नो पड़े। बस, हाँ, दौड़ा दौड़ा मने अड़ाई। दीकरा रहनो पड़े हाथे एड़ा काम में। चेक करो। 3 दिन रो कियो तो। तो 1 मिनट हो। हमारे यार बाटलो, एक बाटलो बाकी है, बाटलो चढ़ाओ तो घंटा भरी डिलीवरी वे भरी दे। हाँ, बेहो, भाई करो। हाँ। आ फाइल करो थे। फाइल के बाटलो चढ़ाओ फटाफट। हुओ, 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 फटाफट हुओ। बे बाटला चढ़ावना पड़ी। वो भी चढ़ावना पड़ेगा। काट तो, काट तो करी। जा दे। मैं यो ना दीधो तो स्कूटर लावा रो जो, गाड़ी लावा रो तो स्कूटर लेने आया। आ डिलीवरी कराई दी। ये चली जाएगी। अरे, ये कांच में भर्ती करनो भाई, कांच में। ये और तो बचने का चांस नहीं है। अब यार, बांध लो करना, बांध लो करना, से कर यार, भर्ती करना। घर वाले आ जाओ। यार, चलो यार, बस, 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 बस। ए, छोकरा, लागो यार, पग ने हाथ दो। हाथ पग करो। पग ने हाथ दो। पग ने हाथ दो, हॉस्पिटल ले। चढ़ाओ, चढ़ाओ, गाड़ी में चढ़ाओ। हाँ, बढ़िया। अबे छोड़ दियो।